ए हरे स्वर्गीय सुंदरलाल तारक। इही वाला हरे का हमरे मन के? अचानक से बहुत सारा मधुमक्खी आ चुके हैं। सब झन देख कैसे दौड़ दौड़ के आवत हे। ये देख कैसे पट्टा ल घुमावत हे। देख ए डाहन भी कैसे इसते भगवान जाने, देख सब झन भागत हे, ओकरे सेती भागत हे। सीजी के पारस। सब्बो लइका पिचका अउ जवान सियान मन ला जय जोहार। मोर यूट्यूब चैनल सीजी के पारस में आप मन के स्वागत हे। ए मोर नवा चैनल हरे, मोर जुन्ना चैनल संस्कृत व्लॉग के नाम से हेबे, जेमा मैं संस्कृत अउ हिंदी में वीडियो बनात हूँ। सुबह सुबह उठ के सबसे पहले एक लोटा गरम पानी पीथों मैं हा, अउ आप मन भी पिए करो, स्वास्थ्य के लिए बहुत बढ़िया होथे, पेट वेट भी बहुत बढ़िया साफ होथे। हालांकि मोर तो साफ हो चुके हे, तभो ले मैं पियत हूँ, ठीक है। गरम पानी पूरा एक लोटा पीना है, कम से कम दू गिलास, ठीक है। हो सकथे है शुरू शुरू में आप मन ला थोड़ा ओकियासी टाइप के लगही, पानी पीहू, थोड़ा ज्यादा पानी पीहू ता, लेकिन ओकर से कोई दिक्कत नहीं हो। अगर उल्टी भी हो जी पानी के, तभो ले कोई दिक्कत नहीं होय। फेफड़ा में जो कफ जमे रही वो मन निकल जी, पित्त जो रही, एसिडिटी जो रही वो भी निकल जाही। आज सुबह सुबह मैं आज जल्दी नहा डरे हूँ, काबर कि योग क्लास से आवत आवत बहुत लेट हो जाए, बहुत देर हो जाए, एकर सेती आज जल्दी नहा डरे हूँ। अब जात हूँ मैं योग क्लास, और योग क्लास से आहूँ और हो सकथे अउ कहीं मोला जाना पड़ही कोनो गाँव वाँव। ए हरे मोर योग के हॉल। कल यहाँ कुछ कार्यक्रम हो रहिस तो थोड़ा बहुत गंदा है, अब एला साफ सफाई करे बर पड़ही। करते जाओ, करते जाओ, साफ सफाई करते जाओ। अभी मोर स्टूडेंट मन हा योग करत हे, अनुलोम विलोम करत हे, अउ अब मैं हा करहूँ। आप मन बर हाथ में खड़े हो गए हूँ, अब तो लाइक कर दो। ए देख, अल्टी पल्टी, अल्टी पल्टी, अल्टी पल्टी, का का नहीं करे ल पड़थे। योग करा के मैं हा आ चुके हूँ घर, अउ घर आए हूँ ता एती मिल गे वंदना हा। सब झन वंदना के बारे में बहुत पूछत रहिथे, कमेंट करत रहिथे। त घर में तो अपन घर के काम ला थर झन करथेच का? हाँ? हाँ, करथे तो वो नहीं। वही में बैठ के ये हरे मोर चाचा जी, अउ चाचा ह देखो पंखा बनाए हे। अब पंखा नया असन दिखत होही, लेकिन नया नो हरे, पुराना हरे, लेकिन मस्त रिपेयरिंग करके एक नंबर पेंट वेंट करे हे, त देखो एकदम चकाचक नया असन दिखत हे। लेकिन चाचा, कौन सा कलर का पेंट किया हो चाचा? डाउन पीला। डाउन पीला? वंदना का लेवत हे जगह, वंदना का लेवत हस? बर्तन झाड़ू। ए दादा। भाजी धोए वाला। या मोबाइल भी बेचथस का जी? चार ठो, पाँच, कतना ठो मोबाइल है जी? पाँच, छः ठो, एक, दो, तीन, चार, पाँच ठो मोबाइल। पहले नाश्ता बने नहीं रहिसे और अभी 10 मिनट के अंतर्गत चाची का बना रही रोटी। और खैर ये बन गए रहिसे, लेकिन इतना फास्ट, फुल स्पीड में खाना बनाथे चाची, मतलब सुपर डुपर फास्ट। रोटी के क्वालिटी देखो, फुल एचडी में बने हे। देखो, एक खास जानकारी दे देना चाहता हूँ, जेमन ला सर्दी वाला ज़्यादा प्रॉब्लम रहथे, सर्दी कफ वाला, ओमन ला रोटी ज़्यादा नहीं खाना चाहिए, कभी कभी खाना चाहिए, ठीक है। जब मैं हा असम में रहेंव त जस्टिना दी हा अइसने एक नंबर फुल एचडी में रोटी बनाए, बहुत सॉफ्ट। हर कोई ला असम में अच्छा रोटी बनाए बर नहीं आए, लेकिन जो जस्टिना दी रहिसे, जस्टिना, वो एक नंबर रोटी बनाए, बहुत जबरदस्त। अभी मोला जाना है कोनो गाँव, तो ये थोड़ा खाना वाना खवाए लगही। अभी मैं जात हूँ देवरी। आते आवत रास्ता में बारिश शुरू हो चुके हे और मैं पूरा भीग चुके हूँ। और मोला रास्ता में एक आध ठो झिल्ली मिल गई, ये दे। अभी मोबाइल ला पैक करना है और चलना है। मैं हा आ चुके हूँ देवरी, और यहाँ पे नाहवन के कार्यक्रम होवत हे। मोर मम्मी के कोई रिलेशन में कोई खत्म हो गए हे, एकर सेती मैं इंचे आ हूँ। अब मैं खुद नहीं जानूँ कोई पहचान के, लेकिन आहूँ तब आदमी मन ला देखूँ तभी तो मैं जानूँ, ये सोच के मैं आ हूँ। देवरी गांव में आप मन के स्वागत हे। आज मैं आप मन ला दिखाहूँ देवरी गांव में पंचनाहवन के कार्यक्रम। आज तक कोनो नहावन के कार्यक्रम नहीं दिखाए होही, त कोई बात नहीं, मैं आप मन ला दिखाहूँ। ये हरे कार्यक्रम स्थल, इहींचे सब झन मन बैठे हे, मेहमान मन ह, अउ एती लगथे कि खाना वाना बनत हे, अउ ओ ढान हे तालाब। त तालाब में, तरिया में सब झन जाही। महतारी मन तो चल दे रहिसे, अभी आदमी मन भी जाही। अइसने ट्रैक्टर में बैठ के बारात कोन कोन गे? बचपन में मैं कई बार ट्रैक्टर में बैठ के बारात जा चुके हूँ। सामने में लइका मन मस्त बोरिंग ले ओट ओट के पानी निकालत हे। एमन ला देख के मोला बचपन के याद आ गे, काबर कि अइसने सेम टू सेम अइसने महूँ करों बचपन में। आप मन भी अइसने करे होहू, जेमन करे होहू, ते कोन कोन करे ते नीचे कमेंट में बताओ। आवत आवत मैं पूरा भीग गेंव, काबर कि खूब बारिश होवत हे, तबीयत खराब मत हो जाए कभी। ए दे महतारी मन जावत हे नहावन के कार्यक्रम में तालाब, ए डाहन हे तालाब। देखो, ये जो सामने जो भैया दिखत ना, ये भैया हा पहले आए रहिसे रेशमा ला देखे बर, मतलब देखे बर आए रहिसे, लेकिन वहाँ से रिश्ता जमिस नहीं है, तो फिर आगे अभी काकरो से शादी हो गए रेशमा के, योगू के, और सब ओला तो अपन जानते हो। सब्बो झन मन ह नहावन के कार्यक्रम में आए हे। बरगद के पेड़ के नीचे मस्त टकलू होवत हे। पहली तो मैं रोज हर महीना टकलू हूँ, जब हरिद्वार में रहूँ तब। चलो, आप मन ला थोड़ा आजू बाजू ला घूम घाम के दिखात हूँ, का का हे तेला। मोर पीछे में हे चाट वाला ठेला। कैसे हे जी चाट हा? कैसे लागत हे? बने लागत हे? गाँव में इसने मस्त ठेला रहिथे, एक नंबर। सांप, सांप, सांप। ये देख, सांप, सांप, सांप। अभी उड़ना झपाने वाला रहे मैं यार। गुपचुप चाट मन के आविष्कार काबर होइस पता है तुमन ला? लड़की मन ला इम्प्रेस करे बर। सही बोलत हों कि नहीं? सबसे ज्यादा पसंद कोन मन ला आथे? लड़की मन ला पसंद आथे। ये जतना भी गाड़ी दिखत हे, ये सब्बो झन ह इच कार्यक्रम में आए हे, जो नहावन के कार्यक्रम हेबे तेमा। गांव के सुंदर सुंदर नजारा, गांव के पान ठेला। गांव में पेट्रोल पंप तो नहीं है, लेकिन पेट्रोल के डब्बा जरूर है, यहाँ से आप मन ला पेट्रोल मिल सकथे। तोर का नाम है? भानु। भानु, खाना खा डरेस? का सब्जी बने रहिसे? आलू चना। आलू चना? रोज आलू चना बनथे का? नहीं। अलग अलग? अलग सब्जी। अलग अलग सब्जी बनथे। देखा। एक बार और। महतारी मन ए डाहन बैठे हे, थोड़ा तरिया में नहा वहा के आके। अउ एती हे स्कूल, स्कूल खुल गए अभी। अभी पढ़ाई शुरू हो गए ना? हाँ, 1 से 4 बजे। 1 से 4 बजे तक लगथे स्कूल हा? 10 से 4 बजे। 10 से 4 बजे तक। चलो, आप मन ला स्कूल ला थोड़ा अंदर से दिखात हूँ। ए हरे देवरी के स्कूल, शासकीय बालक प्राथमिक शाला देवरी। ए डाहन लइका मन खेलत हे। बचपन के याद आगे मोला स्कूल में आके। का करत हे? तो चैघन दे ने, चैघे बर तो बर आए का जी? वाह, एक नंबर, एक नंबर। हट ना रे, हट ना रे, पैर गंदा होही तो, ये गए। तोर का नाम है? अभी बोली त गिर जाही, जल्दी जाके। ले, आगे आना। सामने में वो लइका मन का का आनी बानी खेलत हे, चलो देखथन। कौन सा गेम खेलत हो? लाल लाल टमाटर। लाल लाल टमाटर। लाल लाल टमाटर खेल के नाम हरे? हाँ। तो कैसे खेलथे लाल लाल टमाटर? तेला छूथे, दाम दे देथे। कौशल्या, अरे, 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 कौशल्या, अच्छा, ऐसे खेलथे। लाल लाल टमाटर तुझे क्या चाहिए? लाइक, शेयर और सब्सक्राइब चाहिए। ये जगह आगी बुगी जल चुके हैं, मतलब कार्यक्रम, पूजा पाठ वगैरह शुरू ही होने वाला है। तेल लगाथे सब झन के मुड़ी में, मोरो मुड़ी में लग गए हे। महतारी मन ओ डाहन ले नहा के आ चुके हैं तालाब से, जावत हे अभी, बाकी मन ह जाही। देख सकथो कतना लंबा लाइन लगे हे। महादेव मंदिर भी ये जगह। घी वाला हरे का हमरे मन के? घी वाला? हाँ। तो एकर का काम है अभी एकर? 2 दिन लगे। नेंगा है गा, नेंगा। अच्छा, अभी बस दार चढ़ाना है। हाँ। सब झन आके पानी दी बस। हाँ। वही जगह जा, सब झन बैठे थे। जा जी। ये हरे तालाब, अउ नीचे होवत हे नहावन के कार्यक्रम। पानी में आचमन करके। चल, अगरबत्ती कर दो, उधर जला दे। माचिस से झोला म कर दे। ये धरे रे ना, फिर भी। ना। चल, अब पानी देता हूँ, सब देता हूँ। अचानक से बहुत सारा मधुमक्खी आ चुके हैं। सब झन देख कैसे दौड़ दौड़ के आवत हे। ये देख कैसे पट्टा ल घुमावत हे। देख ए डाहन भी, काबर कि ऊपर में मधुमक्खी हे, शायद उही ह आ गे हे। कैसे इसते भगवान जाने। देख सब झन भागत हे, ओकरे सेती भागत हे। अब ए जगह होवत हे शोक सभा स्वर्गीय सुंदरलाल तारक जी के। अउ आप मन देख सकथो कि कतना सारा आदमी मन आहे। एकर मतलब बहुत बड़े आदमी रहिसे, पहुँचे हुए आदमी रहिसे। अउ सभा में ये भी बोलत रहिसे कि समाज बर बढ़िया बढ़िया काम करे हे, ऐसे कहिके। ओकर सब परिवार ला आप मन दुख सहे क्षमता प्रदान करहू अउ आत्मा शांति के लिए अपन तन मन धन से, इतना झन आदमी मन आ रहिस हे। अभी ओकर घर जावत हन। ए हरे ओकर घर, अउ सामने में ए जगह हल्दी वाला पानी भी रखा हे अउ सामान्य पानी भी रखा हे। एकर से शुद्धि करना हे अउ अंदर जाना हे। ए हरे स्वर्गीय सुंदरलाल तारक, भगवान ओकर आत्मा ला शांति दे, अउ आप मन भी प्रार्थना करहू कि भगवान ओकर आत्मा ला शांति दे। हाँ, दुनिया का बात। हाँ? सब झन आवत जात हे अउ जो है चावल वगैरह चढ़ा के जावत हे। तालाब में नहाए के बाद शोक सभा होइस हे, शोक सभा होए के बाद ये हे घर, जो मुख्य घर, तो यहाँ पे जेकर स्वर्गवास होइस हे तेला श्रद्धांजलि दिस हे। अउ ओकर बाद अभी फिर एती जो भी आगे जो कार्यक्रम होने वाला है, मैं आप मन ला दिखाहूँ। मन के नाम का बताओ? कपिल धीवर। कपिल धीवर। तो आप साई मंदिर के पास घर। आप मन योग कब सीखे रहे हो? योग 72-73 से। और अखाड़ा वगैरह में योग वगैरह सिखाते हैं? हाँ, हाँ, वो जो सब अभी भी सिखाते हैं। अच्छा, अभी भी सिखाते हैं। और राजिम में है ना? राजिम में, हाँ। अब होने वाला है भोजन प्रसाद। ये जगह बैठी सब झन मन ह, ये जगह बैठी, ये जगह बैठी, अहू डाहन व्यवस्था है। पत्ता ल बटे के शुरू हो गए हे। एला कलेवा कथे, अउ पहली बार मैं ह कलेवा ला झिल्ली में पैक वाला देखे हूँ। वैसे अच्छा करिस, काबर कि हर झन झिल्ली मांगतेच रथे। अतना कन का का चीज दे हे, मन में का का दिही भगवान जाने। पापड़ भी बटत हे। एमा आ चुके हे खीर, लाइन से मस्त खाना बटत हे। यहू डाहन खाना चलत हे, करेला, चना आलू, दार भात कढ़ी, सबले मन बढ़ी। और खीरा, नींबू, नींबू ला मस्त एमे डाल देथों। पापड़ भी है, खीर भी है, पानी भी है। चलो शुरू करे जाए। अगर कोई ला पिंपल ज़्यादा होथे त खाना से पहली खूब सारा खीरा खाओ, पिंपल 2-3 दिन के अंदर ठीक हो जाही। छाला होथे त भी ठीक हो जाही। खाना पीना हो चुके हे सबके, मोरो भी हो चुके हे। अब खाना पीना के बाद जेमन अस्थि ठंडा करके आहे, तेकर मन करा कुछ कार्यक्रम होथे, का होथे, चलो आप मन ला दिखात हूँ। मोर चाची आवत हे एक झन। अभी महतारी मन ह भी खाना खाए बर आवत हे। पूरा पंचनावन के कार्यक्रम संपन्न हो चुके हे। आप मन ला ये पंचनावन के वीडियो कैसे लगिस, नीचे कमेंट करके जरूर बताओ। वीडियो ला लाइक कर दो और ऐसने छत्तीसगढ़ी में व्लॉग देखे बर, छत्तीसगढ़ी में वीडियो देखे बर सीजी के पारस ला सब्सक्राइब कर दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज तीन बार नहा डरे हों मैं, सुबह ओकर बाद जावत रहेंव तब, अउ आवत रहेंव तब बारिश में।